बाप रे बाप। अजी बुची जी सुना तनी तनी बर्तनिया ले जाकर रख दीजिए, धो के रख दिले बनी यहाँ के ना बुझल के तनी लेके चल जाए। आय का आदमी करो सुना तनी जी। अभी बोलत का ननद बड़ी चिल्ला तड़ू कबे से भीड़िए ना रह सकी ना। आई काम बा तब नहीं रोक बोलावा तनी सुनी तो तनी का हटे काहे के बोलाव तड़ू का बोलो कपार खोले रहो कहां रेंज करो रे इतना देरी लागुल हटू। आई कौन मान ले बेटे टट्टे बहन तो मोबाइल चलात हमेशा निक लागता। तो का करी बताओ ना, तू कहल का चाहत तू सास सब उहे बात बतावा। तोहरे जैसे हम काम करी तो ये हमर शादी बियाह होई नु ससुर देव नु तो ये हम देख ले। देखिए बुची जी हमरो की एगो काम करे के ना कोई ना काहे खाते बोलनी है जे तनी तसलिया ले जाकर रख दी घरवा में इहे नु कहनी ह। आई हो दादा तो सास सब कह ना कि तू बैठल रहल चाहतड़ू आ हमरा के काम करे के चाहतड़ू। देखिए बुची जी रो गलत सोचतनी ठीक बानू। गलत हम नहीं सोचा, हम सब हमरा पागल ना हमरा सब बुझाता नु कि तू का कहल चाहतड़ू। एगो बात सुन ल, हमरा सब सोचे तो कोनो काम के उम्मीद रखले को बनो तो ऊ बाजे ना बाजे ठीक बा। पटर पटर जब ना तब कर बोलत रहतड़ी। देखिए बुची जी रौरा लागत तुम कबर के अपन ननद ना बहिने समझी ना रौरे खाते नु कहतनी जी। देखिए देख हमरा पास मुंह मत चला बुझाइल ना तुम झड़ू या हाथो चला तुम्हारे पेरी ना लगी ले ले जिंता सलावा मुंह नहीं को अपन देखत काहे तरह का आदमी सिखाओ समझाओ से यान भली हम सोचना कि ना एगो दूगो काम करत रही त दहिया नंबर तब ना जाके ओ जे करी हन ई जेते न लियन के काम आई भौजाई सिखैले बैसन भेज देले बैसन। आ जब अपने लोग करे के पता का अपन आदमी इज्जत गोवावत हम चल अपने लोग कर। देखो ना जी अक्का जी अब बहरिए पानी भरे हम ही जाई माने का चाहता है घर में रहबू तू का तनी ले ले पानी भर के। पहले वाला बात ना चले बुझाइल के पानी लेके आओ तो ननो के तो घर में खाना बनाओ रहो। अब हम पानी उन्हें ना लेके आइम ठीक बा। हमरा अपना जो ठीक कर तनी से चल जइनु घर परिवार। काहे ना चली हो हम ठीका ले ले बनी का माने घर परिवार और दुनिया जान के हम ठीका ले ले बनी ना खाली मोबाइल चलावत रहे मोबाइल तो पेट भर जाई। आदमी बना के देता रहे तो कोई के बुझाते नहीं खे। देखो हमरा बस पटर पटर मत कर बुझाइल जी जी हम पटर पटर नहीं कर ठीक बाटे नुरा काच कर बन रो तो सोच समझ के चले के चाहिए जी निमन से रहे के चाहिए। आज बानी रे कहना ना रहम तो का चाहता रो कि जब हम रह तो दिन जे तारे के जौन तू कब तुम क करही की रे होगा कहता करे के जी खाली हम कहते कि पनिया ला दी हमार के पानी ना आई ठीक बा। रौरे बताई पूछे जी ना आए और कन्या में बियाह शादी कइले कितना दिन भइला है। आदमी बहरे जाई पानी भरे कोनो काम करे निक लागत बाटे गांव दुआर पर हमार आदमी भरल बावन तो हमरा के सिखाओ तो काहे ना जाइबू घर में खाए आवेला अब बहरे जाए ना आवेला। देखी बुची जी रौरे खातिर कहतनी आज हमरा रो मिलजुल के रहम नु तोर भैया आवे वाला बनी रौरा खातिर देख हम को आदमी के खातिर सूट लेके आइम त कपड़ा लेके आइम सुनल बई कि मेला लागी एक महीना बाद तो चलल जी घूमे खातिर रौरा चलम हमहू चलम। बाप रे बाप कहां तो कले सोच ले बाड़ू मेला घूमे जाइहन है अपन मुंह नहीं को देखले है माई बाबू के तो उतना औकात ना रहे कि मेला घुमावले हो कत यही से एजा सोचता कि महारानी बन के रहो घर से बहरिए ओ खातिर गोल में निकल जाता है। सोचबो मत करिए बुझाइल हमरा तो कैसे जा सकताड़ू मेला घूमे हो बुची जी हम तो अपना नजर में जाते न रही है बताई रौरा हमर ननद बहन तक आ बोल रौरा ले ना कोनो बात को हम तक एकरा ले कहम जब तुम मुंह चला तो ऊपर पर देखिए चल तुम और क्या जाने क्या हो तो ठीक बा जाता जा तुम सारा बात देखो ना बाबू जी को कहता है कि ना भौजी पानी दो। कहाँ ले पानी रवा के दे दी हम कहाँ ले पानी नहीं रखले गजी रवा सब कटने मतलब हम जाई बहरी पानी लावे खातिर धरी लेके आई त हम देतनी धरी हम तेरा का पानी लिया करते हैं अयो जे तो लखा बार रख ले तेरा का पानी लिया कर देवे खाती मैं ना घर में हीरो हीरोइन भरल बाटे खाली हम ही एगो नौकरानी आगल बानी ना जी तू घर में रह सकते तनी अपन आदत सुधार लो कहीं कइला के ना एक लोटा पानी पूछत रू खाए के बना के चुपचाप घर में ढुक जाता रू तारा इहो ध्यान में निखर रहती कहीं आदमी आइल तो खाई कि ना खाई बना के घर में ढुक जाइए तार काम हो। अब कम नहीं रोक देनी है जी हम का नहीं करे आदमी जितने करते उतने खराब भइल रहता जो सबके वो काम कह देला पर सबके देह नहीं क्यों चलता कह दे लड़े के त मुंह भाई बहन खोल रहत लड़े खातिर आवे दे भैया कहम पर तांडव ना मचिन तो कहम कि का कहत रहे लेकिन हमार संस्कार ना अपने गिरल नहीं खे कि हम एथी करे लागी। बाप रे जितने आदमी करते त कपार पर चढ़ के होत कि नाचे लागत दोनों भाई बहन गावे दो अब कहलू उनको पूरा होई तोहरो बाकी बतन पूरा होई। हाँ बताओ तना हिसाब भइल बा तब की के लो हिसाब भइल
रे मर्द गर्दनिए का काटत रहो ठीक बा आवत लइका तो दियवा तनी आज हुए काल में आवे वाला बा ठीक नो हाँ और बैठो चाह पानी पी के जइह बाबूजी अब भैया का बियाह करे गुर रहा तो कहीं अगल बगल में जांच ना क्लियर रहा लड़की कैसन हियो कैसन ना अब घर में बैठल बैठल एक लोटा कहीं कोयला के पानी निखे दे अब पानी मांगा तनी तो लड़तिया कल यही तरी घूमी कहनी हम कहनी कि तनी खाए के दो हो तो आराम को बैठ के मोबाइल चलावतिया। अरे ती आता ना पोटर पोटर बोल दिले अरे बाप हम है कि ते ई बता इहो हम ना बताई हमार माई बताई आ ऊपर जी बतो बात से मजाक करता रहो जा चुपचाप देख के लपड़ की सब एक के हाली में निकल जाए बुझाई कहीं मरता बा है भैया जन कहत बा नु ई ठीके कहत बा गलत नहीं कन कहत ठीक है किसी आई बड़े तना तोरा का हो गई ते तो निमन रहत रहे है घर में तोर तो हमरा होने लगो तो आज द्वार पा गिले बात जब हद से ज्यादा बढ़ जाला नु बाबूजी तो घर में ना बहरी निकल ही के पड़ेला केहू के बुझाइल उ जे अपना अत करते नु घरा में अब बर्दाश्त नहीं के खत्म नहीं के पहला जो भी करत रही नु दिखावा में करत रही अब नु पता चलत है कि कितना बड़ नागिन बड़ी ना खाना देता ही ना कपड़ा धोता ही ना बर्तन धोता ही खाना देना तो सब हमरा बनावे के पड़ता टुए हम बनावत बानी और ना तो कुछ कहला पे के भौजाई कह द तो तू नहीं खो तू लोग कर जा डायरेक्ट बोल देता ही इको मतलब भइल काल तो ईटे चला दिल रही पूछला चलावले रही कि ना वो तो हम बात ही हम तो बहरी रहे घर के चीज का जानते अब वैसा घर के तो हो ना बाकी कोनो बात ना आवे दे बात कर लिया तोले ले तहनी के अपन शांति से रहल बाबूजी तू न बहरी रहता बा तो तू कैसे देख ले बात देख तो हमने के पावतन जनो घर में कि का नटंकी होत बटगे आ कैसे करत बड़ी सब हमने के देखत नीचे तू लोग के मेरी तो नीमन बन जात बड़ी बाकी तो हमने भी मुंह चलावत आई आ कौन की हर दिन बोल देत बड़ी लगता कि उनका घर के ना हमने के आ ढेर मनो बड़का भइये बिगड़ले बन बुझाइल हाँ अब मेरा रो लगतिया हमने के कुछ भाईलो बटुए हमने के उनकर भाई बहन नहीं जा सब भी जोन भी बिया उनकर मेरा रो बिया हमने के तो कुछ ना करेलन कि कैसन बाला तुम कैसन नहीं पैसा रुपया जोन भी होता उनके अकाउंट में जात बटू उनके कॉल हो रहल बटुए अब तो हमनिए के बेकार भोगल बनी जा ये ठीक कहतिया जब देखनी कि बाजारे जाला नु तब कुछ ना कुछ लुकवा के ले आवेलन सिंघाड़ा चौमिन आ नजर बचा के देखिए कोनो बड़ा फनान गानावा आ लेके ढुक जलन टोन दे आ खा के जंगल में गिरा देता लो चमकी हमनी के बुझात नहीं खे चौमिन सिंघाड़ा ई कब ले आवेला हम ना रहे कि तो आज ओकरा बुझाई उला झला के मतलब होला वो जानते कि घर में बैठ के हम ही चन्हा के गइल बानी प्रणाम पिका भैया आ गए हित कमा के बड़ा जल्दी आ गए हमारे तो बुझाते नहीं कौन तू नौकरी करल रुमाल तो ऐसे धरे बड़े जैसे बुझाते कि दिल करुए लगा तो भर दो जब बोली मतवानू तब खजुआइए के बोली मिलाओ मसाला आ करम कूट जा जा हित कोनो जो जो ना लागल ला कतही न कतही हे कमाओ को काइल हो जा हित गोड़ मतलब हाथे लागो हाथ ए जी चली ना पानी उनी पी ली बहुत खुश बन जी के रौरा आ गई नी चलो चलो चल हमरो भैया भौजी तो बुझाता कि हीर रांझा के हिते हो गिल बाले हाँ बाप रे बाप है
ये सब नु होत बटुए हैं। हम तो जानते रहनी है कि इ लोग नु जितना भैया देखे में शरीफ लागल नु उतना हवन ना। आज हमरा पता चलल। देख लिया ना, चुपके चुपके खिया के मोटवावा तवन है। एक घर में बहिन लोग लिया। अरे दिन भर है बरावा है ऐसे ऐसे खींचे कोई को प्लास्टिक के कहीं खिया गेली सर। आ तोरा तबहू कुछो नहीं के बुझाता। ऐसा बात जाके बम्बई में हीरोवे काहे नहीं किस बन जात हैं? जाइब नु कम में आवे एक दिन खूब क के दिखा देबी है 12वां पत नाम लेवा के एगो बेटा रहला हमार। करियावा के करिया माई के तोरा के पैदा करते मर गइल यही से सकल देखले बड़े के हीरो बनबे हैं? ई बताओ मंगरुआ आइल हा? आइल बने और उनका अइला ना अइला के कोनो फायदा बा? जब काइल बने मेहरी के काया में ढुकल बने हैं? आइल बा अब मेहरारू लगे गइल बा। मंगरुआ गोड़ लगतन बाबूजी। गोड़ मत लग हमरा के बुझाइल। जौन ते कैले बड़े आज तक ले केहू ना कोई पराया घर का औरत 3 दिन से आइल बिया घर में ते ओकरा खातिर अपना भाई बहन के ऐसे ऐसे व्यवहार करत रे हैं? हाँ हम का करिए बाबूजी? ग्राहक से रे अदाई से पेट ना छुपेला बबू। आ हमारा औलाद जो न बारे से लइका लइकी का झूठ बोली है सो 3 दिन के जोगी या पिछवाड़ा में जाता लेके आइल बड़ा मेहरारू उ नागिन जो हम तो जानते नहीं कि हम बहरी के काम में रहे नहीं। हमारा जब से तार मतारी मूल हमारा कोनो काम नहीं के घर से घरे का होला का जाला ई तो हम ना देखे नहीं बाकी होइसन वो नहीं करत तरी। अच्छा तो ये बात बा रुको हम ओकरा के वही बोलावत तनी। आ ये जे दूध के दूध है पानी के पानी हो। क्या बात बा हो बाबूजी से बताओ। आ तोहनियो का दिक्कत बा बताओ सब बाबूजी। सबले बताई बाबूजी हम गलत कंट्रोल में के बोल हम नयन हो कन्या पानी बॉल से पानी भर के लाई हूं। आ पूछी जी ने कहते कि हम ना लाई आ देवर को बोले कहते कि हम ना लाई। अच्छा ये बताओ बाबूजी कि घर के मांगते रहने बताइए कि जौन कहीं तो हम करब हैं। सब काम हमरे के हाथ है कि खाना बनावत है कुछ करना हमरे के हम काहे से करब? हम पढ़ाई लिखाई करतनी हम काम करब। ई कुल तो झूठो का बहाना बा बाबूजी जान लो। कहीं के जाते नहीं बिछौना पर चढ़ते तो भुनु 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 करत रहत रही। घर में पानी रहता तबो नहीं देता झूठ कहत रही कि पानी ना रहला जान लो। बाबूजी हमहू घर में रही जा आ घर के सब कहानी हम जानतनी बाकी फोटो जुबान का चलता आ सब झगड़ा के जोड़ ये भी है। हाँ ई दिन भर क्रिकेट खेल के आवता रे आ गोड़ नहान धोता आ चढ़ जाता बिछौना पर। तो तू ही बताओ कि बोली कि ना बोल? बाबूजी हई तो दूसरा घर चल बिया एकर मतलब ई ना नु हो कि ये गलती होई आ हई एका तो दूसरा घर जाके बटे आ सही कह दी तो 2 खानदान की इज्जत बुढ़ाई 2 गो। लड़का तो बहरी गोइल है तो और कुछ ना समझदारी सीख गए। हमारा पर तो होई तूनो आँखी पर पर्दा डाल दे लेता है। बतावो है सोना बहू आज तो गले पर बात ना हम सुननी कबहू अतौना के बारे में लक्षण तो निकल गए तो कान खोल के सुन लो। तो परिवार ऐसे ना बिखरेला। परिवार बिखरेला जब कहानिए और आग लगावे वाला होला तब ननद फौजाई में कबहू लड़ाई ना हो सकेला। बाकी ननद का समझतिया कि हम आज जननी तो बेटी दोसरा घर जाए ई तहरा ध्यान रखे के चाहिए। अब तू सारे हीरो तो बाद में बनिबो पहले अपना अंदर ध्यान दो और तब केहू पर लाछन लगाओ ठीक बा। आज के बाद से कोनो ऐसा काम मत करी हो कि जौना वजह से हमारा तरफ के डांट फटकार करे के पड़े। परिवार के मिला के चलो परिवार के तरक्की हुई देश के तरक्की हुई और देश के तरक्की हुई तो तुम खुशहाल रहो और परिवारों खुशहाल। बुचिया हमनी के सब बुद्धि ना रहा तो बाबूजी बता दिलो भैया भाभी कतनो हुई है तो अपने न हुई है अब ऐसा ना करे के पड़ो। हाँ भैया बात सही कहता बाबूजी जिन कहत तुम सही बात जाए बाबूजी बड़ हो जाए तो मैं सही के सामान के लिए आज हमरा बुझाई हट गए भैया जाए तो माफ कर दो अब ऐसा सब गलती ना